स्टार पवन सिंह के ई मैनेजमेंट देख के हमू गुस्सा बानी, पब्लिको नाराज भी है। का कहतनी भैया इस सब विषय पर? जितना लोग वीडियो देखा था सब लोग के प्रणाम है भैया। आज पावर स्टार पवन सिंह के एगो गाना आवेला सुबेरे सुबेरे 6:45 पर गाना ना आयल। बहुत सारा लोग वीडियो बनावल, बहुत तरह के वीडियो बनावल, लेकिन वो वीडियो से केहू का फर्क पड़े वाला नहीं है। काहे कि पावर स्टार पवन सिंह के टीम के एक तरह से लापरवाही देख के हमरा नहीं बुझात जब पवन सिंह के नैया पार होके वाला बा। इससे नहीं पार होके वाला कि यार पावर स्टार पवन सिंह के टीम में का चलता। जब तक ले पवन सिंह के गाना डब नहीं हो रहत तब तक ले पोस्टर रिलीज कैला के, टीजर रिलीज कैला के, टाइमिंग रिलीज कैला के का जरूरत रहल? काहे खतरा रिलीज कैल गइल कि हे टाइम में रिलीज होई, हे टाइम में गाना आई, हे टाइम में टीजर आइल बा, पोस्टर आइल बा। है एंगा तो मतलब फैंस के चाहे एंगा पब्लिक के गुमराह करे वाला बात हो गई नु। एकरा पहले एगोरी गाना आइल जौन की 3-4 दिन लेट हो गइल, जौना के लेट के बाद जब रिलीज कइल गइल तो 4 दिन में 1 मिलियन भइल। तो एंगा जब मजाक होई तो पब्लिक सही सही कहता नहीं कि अगर पवन सिंह के गाना ना रहित, अगर पावर स्टार पवन सिंह के टीजर ना रहित, पवन सिंह के फैंस ही ना रहित लो तो वाकई में ही गाना ना चली, तो एकदम ना चली। काहे कि एंगा लापरवाही एकदम नहीं बरतल जा सकत। लेकिन एक और बात हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के एक और फोटो जौन बाकी बहुत तेजी से वायरल हो रहा बा, जौन की पोस्टर पर हुआ सब देख ले हुकम। नया गाना एगो शूट भइल बा पावर स्टार पवन सिंह का, बहुत जल्दी वो गाना के भी जौन बाकी पोस्टर रिलीज हुई। सबसे पहले हम कहे के चाहते नहीं कि मतलब ये गलती कंपनी वाला के बा। जब पावर स्टार पवन सिंह के गाना डब नहीं के भइल, जब क्लियर नहीं के भइल, तो ये कंपनी के का दरकार होला टीजर लॉन्च कैले के? देखिए कौनो कंपनी होके, चाहे वो सुर म्यूजिक होके, चाहे अदरवाइज कौनो कंपनी होके, और वो सब देखले होके कि ई सब कंपनी के जब तक ले ऑडियो हाथ में ना मिलल रहेला, जब तक ले वीडियो हाथ में ना मिलल रहेला, तब तक एंगा ना करे के चाहिए। लेकिन खैर सुर म्यूजिक से ही गलती भइल बा। अभी तक ले हम कुछ सूत्र के हवाले से पता कैनी है तो अभी तक ले पावर स्टार पवन सिंह वो गाना के डब नहीं खन कैले। तो कहीं आज रात में डब करी है तो काल आई ना तो परसों आई। अब पवन सिंह के ऊपर बा कहिया आई कि ना आई, ओकर अब ओकर हम जिम्मेदारी नहीं की। काहे कि सुबेरे से वीडियो बनावत लोग के जवाब दे देत हमनी के थक गइल बानी सन। ऐसे कि पावर स्टार पवन सिंह के यार फैंस है, पवन सिंह का गाना का इंतजार लोग करता है। पावर स्टार पवन सिंह के गाने को लेकर सभी लोग एक्साइटेड रहते हैं कि भाई पावर स्टार पवन सिंह का गाना आ रहा है, पावर स्टार पवन सिंह का गाना आएगा तो हम लोग सुनेंगे, कुछ अच्छा सुनने को मिलेगा, कुछ अच्छा देखने को मिलेगा। ये गाना बहुत बढ़िया बा। सुर म्यूजिक से जो गाना होता ये बहुत बिहल महिला, बहुत सुंदर गाना बा। एगो समाज में एगो ई तरीका से गाना बा। तो भाई ये गाना के जितना लेट हुई उतने ही गाना लगन स्पेशलिस्ट यो गाना बा, जौन बहुत तरह के लगन में बाजल बा, ओकरे मुकाबला करे वाला ही गाना बा। लेकिन जे भी वीडियो देखा था सब लोग के बता दी कि थोड़ा सा धैर्य रखी, बहुत जल्दी गाना के रिलीज कर जाई। खैर थोड़ा सा नाराजगी बा फैंस में, लेकिन पावर स्टार पवन सिंह का गाना है तो आप सभी लोग इंतजार कीजिए। बाकी वीडियो बनाया बनी तो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, वीडियो को खूब ज्यादा शेयर करी। मिलता है अगला वीडियो में, तब तक आपन कमेंट जरूर करी। नमस्कार।